इन्ना बहुत ही सुंदर घड़ी हके, बहुत ही सुंदर समय हके कि इन्ना नाम बहुत ही अच्छा काम इसले कुन्ना नना लगदत। नीम इसन चाला आयो गही, धर्मेस गही बहुत कोड़े कोड़े नीम भजन पाड़कर, बहुत धर्म अगुवा, दई बगर, आयो बगर, नम्है पड़हा ता ददा बगर, नम्है जसमीन दई, जे कि दूसरा धर्म नू पैदा मंजा, और अइय्या थोड़ा सा अधिक दिक्कत लग्गिया केरा, फिर नम्है धर्म नू कितना सुंदर चइल बरचा, एन्देरगे बरचा कि नम्है आदिवासी नू नाम बहुत ही सुंदर आप अच्छा काम नना का लगदत। एन बाचका रहचकन ये एन्देर नम्है सबसे सुंदर एन्देर काम मना लगी, तो निमन एन बआ बेद्दन, इसन नाम नीम ध्यान ती मिनके, अगर इतरा उतरा कुद्दा लगदर, ददा गुठर, दई गुठर, तो नीम ध्यान चिके, इय्या नम्है समाज नू मला कम से कम आधा आलर गही शक रहचा, आ शक इसले गेच्छा मना लगी। एन्देर शक रहचा, बहुत पड़हा वालर बआ लगियर कि सरना प्रार्थना सभा क्या कर रहा है, आदिवासी सत प्राकृतिक चितरंजन ददा का कर रहा है। आद ई मंच नू हुरमी खतम मंजा केरा। बढ़िया काम मंजा मला। इसलिए कि दोनों बैनर तले सरना प्रार्थना सभा और पड़हा ता अगुवा, जे नम्है पड़हा ता ददर, बहुत जे मेन अगुवर मनर पड़हा ता बेल, दीवान, अन्ने लेखे ददा गुठर, और नम्है राजी पड़हा प्रार्थना सभा, जयपाल ददस की अगुवाई नू, और दूसरा नम्है आदिवासी संत प्राकृतिक सरना प्रार्थना सभा, चितरंजन ददस की अगुवाई नू, इसन नाम मिलरआ की ओन्टा काम नना लगदत, आ एन्दरा काम नना लगदत, धर्मेस गही काम नना लगदत नाम, चाला आयो गही काम नना लगदत। ई काम ही नम्है बछरकी रहचा। अगला आलर अब कभी सवाल मल ननोर कि मला पड़हा ऐसे कर रहा है, सरना प्रार्थना सभा ऐसे कर रहा है, चितरंजन दादा ऐसे गलत कर रहा है, आदमी को बांटने का काम कर रहा है। आर इन्ना जे बआ लगियर मला, आर इन्ना इय्या ती संदेश कहना चाहिए कि सब लोग धर्म का काम कर रहा है, हम आदिवासी भाइयों को जगाने का काम कर रहा है। एन्ने इसले कुन रिजल्ट का लगी। नीम जितना भी इसन प्रवक्ता बरचकर, लेकिन ई चीजन नीम पोलकर तेंगा इसले कि नाम इसन ती इतना सुंदर एन्देर काम नना लगदत। नाम ओन मंच नू, इन्ना नाम ओन मंच नू उक्का की नम्है पूरा आदिवासी गुसन ओन्टा संदेश तइया लगदत कि हम लोग अलग-अलग नहीं हैं, हम लोग सभी आदिवासी एक हैं और हम लोग का भगवान क्या है? चाला आयो धर्मेस है और हमको उसी का ही पूजा करना है, उसी का ही सेवा करना है। सही बात का? अगर सही बात का हम ताली ला दिया। तके बहुत बहुत धन्यवाद। नीम ताली लाउचकर अदिगे। और निमन एन तेंगा बेद्दन। इसन नम्है पुलिस फौजी ग्रुप ता भाईस, परमेश्वर भाईस, इसन बरचस और ई प्रोग्राम के जे भी इसन नाश्ता पानी रहचा, अइय्या नीम ईरकर काजू, किशमिश, एन्दरा एन्दरा, ई हुरमी नम्है ई पुलिस फौजी नम्है परमेश्वर भाईस की देन रहचा। उसके बाद फिर ये सहयोग भी आस घोषणा नंजस 1500, एन्ने आलारिन, ई आलर नम्है धर्म की भगवान की ओन्टा रूप लगनर कि एन्ने एन्ने प्रोग्राम के नमा गे सहयोग चिआ लगनर, जेकर चलते नमा प्रोग्राम मना लगी। एन्ने आलर गे ताली लगा चिआ। कम से कम एन्ने आलर अगर नमा गे सहयोग चिओर, तो नम्है समाज जितना तक हो सके, नम्है आगे बढ़ो। लेकिन नम्है ख़ोख़ा मा मनो, एन्ने एन्ने आलारिन नमन इज्जत नन्ना चाहिए। एरा अपन काम धंधा, ईस नौकरी नना लगदस, ईस भी तो अंदर रहनर, ईस भी तो पार परिवार रहनर, बाकी एन्देरगे मा चिअदर, लेकिन ईसके परमेश्वर भाईस के, ईसके दिल नू नाम एन्देर नना लगदत, अइय्या जगह रई, नाम बढ़िया काम नना लगदत, धर्म की काम नना लगदत, होरमर जगबआ लगदत, ख़ने मला ईस दान चिआ लगदस, कहीं कि ईस गुसन बग्गे पैसा रई का, अडवाणी और अंबानी तो मलदस, ईस गुसन बहुत ज्यादा पैसा रई और ईस खर्चा कुद्दा लगदस, मला, अन्ने नम्है बहुत भाई रअनर, आर एन्देर सोचनर कि ये लोग जो कर रहे हैं ना, थोड़ा सा नौकरी मंजा केरा, आर सोचनर कि हम ही सबसे बड़का है। नहीं, जो समाज में भागीदारी होता है, जो समाज में सहयोग देता है, समाज में समय देता है, वो सबसे बड़का आदमी है। ताली ला जाने, अगर गलती बात रहना केला, और एन बअदन नीम इतना जे अक्कुन इसन बरचकर, चाला आयो धर्मेस गही समय चिच्चकर, इसन उक्कर, इसन बातन मेंजकर, नीम होरमर भगवानेर गही ओन्टा रूप हिकदर। भगवानेस एन्देर बओस, अख़ोर कालोर, भगवानेस बओर, ई होरमा आलारिन बओर कि हम सही आदमी को पैदा किए मनुष्य, जो कि हम मनुष्य जीवन भेजे, और वो आज हमको वहाँ पर जाके हमरा नाम से विनती प्रार्थना तो कर रहा है। मला होले बहुत सारा इनके जंगली जानवर काल नहीं बनाए देलियो। जे गेच्छा गेच्छा मनोर मला, आर गही दिमाग मल्ला, आर नू मनुष्य गही सोच मल्ला, जे कि अड्डो काय गुट्ठी नू एकाने बओय मला, गुचा लेकर एक होवे यात्रा चेल काली, अन्ने मा मनना चाहिए, नाम मनुष्य हिकदत। अगर नमन बहुत सोच समझ के भगवानेर अगर पैदा चिच्चर, तो आरिन सप्ताह नू कम से कम ओन रोज याद नन्ना चाहिए। अगर नाम नन्दत, तो बढ़िया बात है। ई चामू बबस, पड़हा नू भिखराम बबस गने, ईस कुद्दका वाला बबस हिकदस, भिखराम बबस गने, बंगाल, उड़ीसा, मध्य प्रदेश केरका वाला हिकदस और कुँड़ुख़ प्रार्थना सभा गही पूर्व अक्कुन सरना प्रार्थना सचिव हिकदस। लेकिन बओर कि ई पड़हा ख़ाय आज कैसे सरना प्रार्थना के सचिव बन गया? अरे एन बआ बेद्दन, एन बआ बेद्दन कि ई बबस गे इसके लग्गिया कि हमको समाज को जगाना है, समाज को आज धर्म के प्रति, धर्म के रास्ता में लाना है, तो हमको कोई न, जो समाज आज अगर धर्म को रास्ता बता रहा है, उसको हम अगुवाई करेंगे। से चलती बबस बरचस। अक्कुन एन छोटे सा थोड़ा सा ओन्टा भजन, काल की समय नीम सोचोर की सुखराम से बहुत हुआ लगदस, तो एन छोटा सा ओन्टा भजन दू लाइन पाड़ा की एन बबस गे, भिखराम बबस गही पड़हा वाला भजन एन पाड़ा गे निमा गे चिओन। और एम इसलिए बिदा मनो कालो। काल की नीम अम्मा बओर और निमन तेंगा लगदन। निम्है दूसरा खुशी, इतना खुशी बात हके कि नीम इसन होरमर मिलरआ की जे प्रोग्राम नना लगदर मला, इदिन 10 गो चैनल अपन अपन चैनल नू दुरियर गे एदआ गे यूट्यूबर बरचका रअनर और आर संदेश इसलिए तइयोर कि यहाँ का जो प्रोग्राम है, राजी पड़हा प्रार्थना सभा, उसके बाद पड़हा, उसके बाद आदिवासी सत्य प्राकृतिक, सब मिल के एक काम किया, चाला आयो धर्मेस का काम किया है। एन्ने तो एन बआ बेद्दन, अब नाम हुरमी दुखन हुरमी आपसी जे बात विचार रई, अदिन नाम गेच्छा नन्ते हुए एन्देर काम नन्ना रई, ढिठे उल्ला धर्म कुड़िया काना रई और चाला आयो धर्मेस गही पूजा नन्ना रई। सही बात है क्या? दगे। तो ओन्टा सा छोटा सा एन भजन पाड़ते हुए एन चामू बबस गे चिएदन। बरा भैया रो, बरा बहिन रो, चलो तो कालोत संगे संगे। सही बात है क्या? ये माँ बाप की पड़हा वाला जा रहा है, ये वाला सरना प्रार्थना जा रहा है, ये आदिवासी सत्य वाला जा रहा है। नहीं, हम लोग सब मिल के जाएंगे। कहाँ जाएंगे? भीखे को, चाला आयो को याद करने के लिए जाएंगे। तो दगे। बरा भैया रो, बरा बहिन रो, तो चला संगे संगे। बरा भैया रो, बरा बहिन रो, तो चला संगे संगे। जस्मीन दीदी ने आए, मुस्कुरा के आए। तो, धन्यवाद सबको। तो आदिवासी सहयोग समिति भारत ट्रस्ट के और प्रशिक्षण प्रभारी परमेश्वर के तरफ से जस्मीन दीदी को 500 रुपया, 500 रुपया। जय धर्मेस परमेश्वर दादा, निंग्है लेखे एन पहिले बात कर रहे हैं, भगवान की दूसरा रूप हकदय, एन्ने एन्ने दई गुठरिन, एन्ने एन्ने समाज गे नीन बढ़ चढ़ के सहयोग चिआ लगदय। निंग्है लेखे आलर एन बअदन हुरमी नुकरी नन्ना वाला निंग्है लेखे मन्ना चाहिए। धर्म की प्रति नू, समाज के प्रति अगर छोटा छोटा दान चिओर मला, तो नाम समाजन धर्मन एकदम सिरा सीता अड़सतो चिओत एकदम जल्दी से जल्दी। तो एन चाबू बाबासिन बआ बेद्दन, नीन भिखराम बाबा बिजु एकाने नीन डंडी पाड़ा लक्कय बाबा, एकाने नीन का लक्कय, जे बंगाल और उड़ीसा, असन एकाने आलर एड़ो बेड़ो रहचर, आरिन नीन एकाने सम्हरा लक्कय, और एकाने समझा लक्कय, और लाइन नू ओन्दरकय, तनी कुन कम शब्द नू बाते हुए ओन्टा भिखराम बाबस की डंडी पाड़ा। एंग्है पियासी पद्दा नू बरचकय, एंग्है अयंग बंग, भाई बहिन ददायो। एन ई एतेस पड़हा अंग्रेजी, ई पियासी पद्दा नू बरचकय, एन इसन जत्ता भी इसन बरचकय अगर आरिन एन होरमन जोमन जय धर्मे नना हेलरकदन। और एंगा इतना खुशी लग्गा लगी, इतना एन गदगद रअदन कि एंग्है समय नू, एन एकसन सिलीगुड़ी जलपाईगुड़ी एरिया नू काला की, ए राम कुजूर बाबस गने कुद्दा कुद्दा डंडी पाड़ा लक्कम, और अक्कुन असन, असन हूँ केरकम की एका बेरे प्रार्थना सभा शुरू से चालू मंजा केरा, आद केरकम की जलपाईगुड़ी नू केरकम की झंडा गड्डकम मात्र दू झना आलम केरकम की, अब की इसन कोई नम्है पड़हा भी और नम्है कोई प्रार्थना सभा भी ना हमारा था। इसके बाद नू असन झंडा को गड्डकम न मेन आलस आस घेर बानो। इसके बाद नू असन एन बाचकन की बाबू एरके निंग्है ई बंगाल एरिया नू निंगा गे इकला हूँ फुर्सत मा ख़क्खरओ। तो अक्कुन सही नू अक्कुन फोन बंगाल ती बरते रई। और एन्देर बास बाबा निंग्है बारी इनका डहरे नू अक्कुन एम्है बंगाल राजी नू, कलकत्ता एरिया नू, जलपाईगुड़ी, बिरंडागुड़ी, बानरहाट, हुरमी एरिया नू, अलीपुरद्वार एरिया नू अक्कुन सला समाज जबरदस्त प्रार्थना सभा कुन काला हेलरकी रई। ये साले अक्कुन एन बहुत खुशी रअदन। काहे कि समय मल्ला साले बग्गे कत्था बआ मा काला हेलरकदन। ओन्टा दिम मझी नू ओन्टा डोमकच राज नू डंडी पाड़ा कालदन। ओके, बहुत बहुत धन्यवाद बाबा। और भाई, जय धर्मे। जय धर्मे। बड़े तो शंकर देव।